श्रीरङ्गनाथाष्टकम् आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्खरूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुच्छेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनाथवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनो मे। ब्रह्माधिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रुतैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। छदित्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाङ्कशायी कमलाङ्कशायी क्षीराब्धिशायी पटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे। रङ्गिरङ्गं पिततामिहाङ्गं पुनर्नसाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं। रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्। श्रीमद्रङ्गनाथाष्टकं सम्पूर्णम्।